అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. ముందుగా వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము, 97వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం భావలక్ష్మీ దేవ్యే నమః. భావలక్ష్మీ నమస్తుభ్యం सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः. भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौंदर्यदायिनी. रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं
भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी देव्ये नमः। भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनी। रम्यभावा फलं देहि राधा रमणवल्लभे। ॐ
హ్రీం శ్రీం హ్రీం భావలక్ష్మీదేవ్యై నమః. భావలక్ష్మీ నమస్తుభ్యం సర్వసౌందర్యదాయిని. రమ్యభావా ఫలం దేహి రాధారమణ వల్లభే.